अरे राखड़ी पूनम रो बाईसा जनम आपरो। उठाए दोनों हाथ ताली के साथ में, बोलो बाल तपस्वी अलसी बाई की। आवो दादी, आवो दादी। अरे राखड़ी पूनम रा बाईसा जनम आपरो। अरे नगर नाडोल जमो पायो अंसी बाई ओ, पायो अंसी बाई ओ, काला केसों रे माए, ये भर जोवनी में भगती थारी रे। जय हो। अरे माता पेपी बाई जोरा पिता दुआराम जी। माता पेपी बाई जोरा पिता दुआराम जी। अरे माता पेपी बाई जोरा पिता दुआराम जी। ए माता पेपी बाई जोरा पिता दुआराम जी। अरे भूंगलिया गोदी में जमो पायो अंसी बाई ओ, पायो अंसी बाई ओ, काला केसों रे माए, भर जोवनी में भगती थारी रे। अरे निंदिया करे नर नारगी में जावे जावे। निंदिया करे रे नर नारगी में जावे। ए निंदिया करे वो नर नारगी में जावे। ए निंदिया करे रे नर नारगी में जावे। अरे संत अमरापुर में जावे अंसी बाई ओ। जावे अंसी बाई ओ। ये काला केसों रे माए, भर रे जोवन में भगती थारी रे। अरे नव नव दिन बाईसा धोन नहीं धायो। नव नव दिन बाईसा धोन नहीं खायो। अरे नव नव दिन बाईसा धान नहीं धायो। नव नव दिन बाईसा धोन नहीं खायो। अरे 10वें दिन बाबो रामदेव आया आई ओ, आया अंसी बाई ओ, काला केसों में, ए भर जोवनिया में भगती थारी रे। अरे 10वें दाड़े रामदेव जी रे आया अंसी बाई ओ। आया अंसी बाई ओ। ए काला केसों रे माए, भर जोवनी में भगती थारी रे। जय हो नैन जी, जय हो। सभी जयकार करें, बोलो अंशी बाई की। अरे पालणे पोढ़ियोड़ा बाई राम ने पुकारे। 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 अरे हिंडे हिंडे हरि गुण गावे अंसी बाई ओ। गावे अंसी बाई ओ। ये काला केसों रे माए, भर जोवन में अरे बाबा रो वेश करी रामदेव जी आया। बाबा रो वेश करी रामदेव जी आया। अरे बाबा रो वेश करन रामदेव जी आया। बाबा रो वेश करन रामदेव जी आया। अरे काना में फूंक लगाई हंसी बाई ओ, हंसी बाई ओ। काला केसों रे माय भरजो वन में भगती थारी रे। भाई देवाराम परमार। अरे निंदिया करे नर नारगी में जावे। ए निंदिया करे नर नारगी में जावे। अरे निंदिया करे वा नर नारगी में जावे। ए निंदिया करे नर नारगी में जावे। अरे संत अमरापुर जावे हंसी बाई ओ। ए जावे हंसी बाई ओ। ए काला केसों रे माय भरजो वन में भगती थारी रे। खमा, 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 खमा। आहा, एक बार जोरदार तालियां बजाएं हमारे। देखिए, ये भाव है, भाव बिना मिले नहीं भली वस्तु का भोग। अरे। ये हल्के जी अन्न मतलब तो वो भाव हमजजो मती, ये मन का भाव है भाई। और मन रे भाव थी भगवान मळे, वण भाव में तो कई जूझे जूझे मेळे गया भाई। कन्ने तो बूढ़े हमारी वणे कई तो यूं ज लटके है जे। पण देखिए, बाल तपस्वी हंसी बाई की जीवन गाथा के अनुसार मैं दो चार लाइनें आपके बीच में प्रस्तुत कर रहा हूं। हमारे पूज्य आदरणीय जो गोड़वाड़ के गौरव थे, परम श्रद्धेय श्री पेमाराम जी जाट, उन्होंने अपनी वाणी के माध्यम से बड़ी सुंदर रचना बाल तपस्वी हंसी बाई की जीवन लीला को अपने मुखारबिंद गाया था। आज जन जन तक उनकी आवाज जा रही है, पहुंच रही है। और मेरे ऊपर भी हमारे आदरणीय पेमाराम जी जाट का खूब आशीर्वाद रहा है। उनकी गाई हुई रचना मैं आपके बीच में प्रस्तुत कर रहा हूं। एक बार जोरदार तालियां बजाएं आदरणीय स्वर्गीय पेमाराम जी जाट के लिए और सभी जयकार करें। बोलो बाल तपस्वी हंसी बाई की। और अरे 4 बजे हमारा बाई मारग बोरण जावे। आइए रमेश जी भक्तों, 4 बजे हो बाई मारग बोरण जावे। टेम्पो बजी हुए। अरे मारग मायने रुपया लादा हंसी बाई ओ, लादा हंसी बाई ओ, काला केसों रे माय, ए भरजो वन में भगती थारी रे। जियो, जियो। अरे 4 रे बजियो रा बाईसा मारग बोरण जावे। ये 4 रे बजियो रा बाईसा मारग बोरण जावे। अरे मारग में रुपया लादा हंसी बाई ओ। ये लादा हंसी बाई ओ। ये काला केसों रे माय भरजो वन में भगती थारी रे। फिर देखिए, भगत आदमी वे नी, भगत और जगत रे सदा वैर है भाई। अरे। ऐसे कवि भी कह रहे, वडेरा भी कहता और हाची बात भी है। महाराज ने पूछ्यो रे बापसी माळा केड़ी फेरवो, जके मेळा माथे आधार है। महाराज ने कियो रे बापजी माळा केड़ी फेरवो, तो के मेळा माथे आधार है। अरे। के सेलो पूछे के कीकर, के मेळो जड़ियोड़ो वे तो महाराज माळा लेन ढूकोड़ा रे। अरे। ने मेळो विगड़ियो तो माळा खूंटी में, महाराज आसण माथे आराम करे। अरे। अगर एड़ो भाव वेला तो आदमी भक्ति नी कर सकेला। पूज्य हंसी बाई री जीवन गाथा, 4 बजियो रा टाइम, क्योंकि बाल हठ रे मांय, संसार रे मांय चार प्रकार री हठ बताई है। और जण टेम रा मीराबाई का भी वो का वो इतिहास है। मीराबाई कदे ब्याव रे मांय गया अपणे बाबा रे हाथे, पण विवाह रे मांय तो वींद राजा न वींदणी न बीजी वे। थोड़ा बात की ओर ध्यान दीजिए सभी, क्योंकि बाल हठ। अबे मीराबाई कदे ब्याव रे मांय गया, शादी रे मांय गया, और वण जगह वींद राजा ने देखियो। अबे मीराबाई नैनकी अवस्था रे मांय, बाल अवस्था रे मांय आपरा पिताजी ने पूछे रे पिताजी ओ कोई है? ललाट में झप झप लाइटों बीजी लागे के बेटा वो तो वींद राजो है। हमें देखिए बाल हठ, तरिया हठ, जोग हठ और राज हठ। पण बाल अवस्था रे मांय मीराबाई हठ लीधी रे बाबा, हमें ओ वींद करने। जन्नो ब्याव तो पण बाई रो नाम बताइयो के ओ वींद है फलाणी बाई रे। तो मीराबाई भी हठ लीधी के ओ मारो वींद कठे। हमें देखो मीराबाई तो बाल अवस्था रे मांय टाबर है। भले हिमाड़ा में बैठो वे, सोरे कुरकुरो मांगियो वे तो बाप ने TVS scooty लेन गांव में जाणू पड़े। कई जणा जाए भी है। अबे देखो ऐसी मीराबाई ने भी हठ लीधी के पिताजी मारो वींद बतावो। उण समय मीराबाई रा पिताजी है जिको मीरो रे बहुत ही पकड़े बांधे, कृष्ण भगवान रो फोटो लागोड़ो तो वो फोटो बतावे पोतरावा री कोशिश कीधी रे बेटा थारो वींद ओ। देखो बाल अवस्था रे मांय मीराबाई भी ऐसे शब्द झेले, क्योंकि मारा बाबोसा वींद बतायो पकड़ बताई बां, अरे वे काई केवे काई नी समझूं जीव भजन रे मांय। अरे दर्शन देता जाइजो, सतगुरु मळता जाइजो, मारा पीहरिया री बात तो थोड़ी कहता जाइजो। अब पूज्य हंसी बाई भी सुबह सुबह 4 बजे मारग बोरे, उन्होंने मन रे मांय विश्वास है कि मारो अवतार आवेला। 4 बजे रा बाई मारग बोरवा जावे, मारग रे मांय सिक्का लादे, रोज घरे लेन आवे। माँ पिताजी कह रहे, बेटा पिया कठा ती लादे? के बाई मने मारग में लादे। देखिए उस टाइम में राठौड़ी राज टाइट है, थोड़ो संकट आवा लागो, तकलीफ वेवा लागी। उण समय बाई हंसी बाई मन रे मांय विचार कीधो रे, ए मने भजन नी करवा देला। एक दो लाइन और प्रस्तुत करूं आपरा बीच में। अरे न मने सोमवार रो नाडोल छोड़्यो, अरे न मने सोमवार बाई नाडोल छोड़्यो। खाल रा मारग धुणिया थकाई हंसी बाई ओ, थकाई हंसी बाई ओ। काळा केसों रे मांय, ये भरचो वन में भगती तारी रे। ए निंदिया करे नर नार गी में जावे। निंदिया करे नर नार गी में जावे। अरे निंदिया करे नर नार गी में जावे। निंदिया करे नर नार गी में जावे। संत अमरापुर जावे हंसी बाई ओ, ए जावे हंसी बाई ओ, काळा केसों रे मांय, अरे जोवनिया में भगती तारी रे। जय हो। अरे पेरियो धागो। ए हे। अरे जगरदासण नहीं जावे हो राम, जावे हो राम। अरे दुर्बल वेश पेरियो रे धागो। ए हे। अरे जगरदासण नहीं जावे हो राम, ए जावे हो राम। अरे चार खूंट धरती हारी हो जियो। ए हे। ए वटे सती नजर नहीं आवे हो राम, आवे हो राम। अरे वना थंभ असमान रसोणो। हे हे। ए वटे 17 थंभ लगाणा हो राम, ए लगाणा हो राम। अरे उठो रे मेघड़ी थारा वर ने ओळखो। ए हे। अरे मन में भरम मती राखे हो राम, ए राखे हो राम। अरे बांधो बांधो मोर संभालो हरि री सेवा। ए हे। ए सेवा करो होज हवारे हो राम, ए हवारे हो राम, ए गुंगळ धूप धणियो रे आगे राळो। ए हे। एक बार सभी जयकार करें, बोलो बाल तपस्वी हंसी बाई की, जय। बोलो रामदेव जी महाराज की जय हो।